चैता गाय से तो बुझाए के चैत के महीना आ गई लेकिन आजकल कहाँ कोनो गाय के ब्यास में देखा के मिलता लेकिन जे जानता आज तो लगनों में चैता बजल हो खेसारी लाल यादव जी गोलर ले हो ए राजे जाई बाजारे ले आई एगो कोको कोला उ धुन चैता के हो ए राना नवरा हो पापी डारे डारे ऊपर गा देले कि ए राजा जाई बाजारे ले आई एगो कोको कोला बजल हो कि ना कब के गा देता के करा के दोस्त दियो खैर से हमरा कोनो लेवे देवे के नहीं के लोग के निमन लगत तबे न सुनता त कहते चले के बा कजरी के भाव में राधा कृष्ण के वार्तालाप हो कदम के डाल पर झूला कन्हैया लगौले बड़े राधिका के झूलावत तारे उहे कवि देख के लिखत तारे कि झूला अरे झूले कदम के डारी झूलावे कृष्ण मुरारी राधा झूले झूले कन्हैया झूला पारा पारी तो झूला अरे लागल कदम के डारी झूले कृष्ण मुरारी कृष्ण जी के भी हमने का गुहार पुकार कर लेने जा लेकिन अब बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु में कलश विकार पवन सुत हनुमान जी के जय बोले के बा और देवता सीतन धरई हनुमत से सब सुख करई त कहे के बा कि मैया अरे अंजनी के ललनवा आज दिन सोनू इंजीनियर वेल्डिंग दुकान बलाहा बाजार के धरती से ढेर सारा रुपया पुरस्कार दिहनी हार्दिक हार्दिक अभिनंदन अपना भाई के प्यार दुलार मान सम्मान ई बहुत हमारा खातिर 10 गो रउआ सब रुपया देता नहीं रात भर तो मन मिजाज टाइट रही हमने के गावे बाजार में तनी मन लगी भगवान के कृपा रो लोग को हमेशा बनो रहो आजू दिन बेददार सनवाना मैया अंजनी के ललनवा आजू दिन बेददार सनवाना किया हो राम
बलहा बाजार फिर हमरा के भैया पुरस्कार देनी। देखी कलाकार तो रुए के नु कहल जाई महाराज। हां महाराज कलाकार के एगो दिल के भेदना जान के 10 10 20 20 40 50 देत रहता नहीं। एक खातिर के तहे दिल से हम सम्मान कर रहल बानी कि जे कि एगो कलाकार के दिल के रुआ भावना बुझता नहीं। भगवान के कृपा पर हमेशा बनल। जय हो जय हो। लंकावा में जाई देलो अक्षय के मारे रामा तू ही तो पवन कुमारे रामा लंकावा में जाई देलो अक्षय के मारे रामा तू ही तो हमरा पापा पवन कुमारे रामा तोहर अरे करीबन दनवाना तोहर करीबन दनवाना तमैया अंजनी के ललनवा अजुदी ददन सुनमना मैया अंजनी के ललनवा अजुदी ददन मैया अंजनी के ललनवा आई सारा कलाकार के मान सम्मान मनोबल के बढ़ावे खातिर भैया कुछ पुरस्कार लेके आ रहल बनी स्वीकार करे के बाद चले जाओ आई वहां के आवे दिहल जा ले लो यह प्यार हो हमरा तासा ना लगे तार लोग के 5 रुपया मिले बिस्टरिया खा गइला लोग कम नहीं खाए लास्ट में हमरा के दे देई बचा के काहे ना ले हां अरे प्रेमावा से बोलू रे माही म्यूजिक लाइव यूट्यूब चैनल के माध्यम से ढेर सारा रुपया पुरस्कार चैनल करो सब सब्सक्राइब करें और कल वीडियो भी देख के मिली रहा लोग वही चैनल पर मौजूद वीडियो आप लोग से रिक्वेस्ट बाकी हो चैनल का सब्सक्राइब करें। आरे राधापति गाना अरे प्रेमावा से बोलो रे क्या बनवा सिरी पप्पू यादव जी बनकरवा के धरती से बहुत रुपया पुरस्कार दिया दिल से हार्दिक अभिनंदन। सुमिरन गौला चरनियों कोई तरह के दिलक बहनियो ना भइला बहनी भी ना कोई ना दी लेकिन अब रउआ लोग से नहीं हो रही है करब कि एकरा बाद गई हम तो 10 20 इनको के देला के काम बा इनको बाल परिवार घरे बालो ना दे हम डांची आर के मकई के बाल खाए लगे लोग। सोनू इंजीनियर बिल्डिंग दुकान बलहा बाजार के धरती से ढेर पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन। अरे वाह झाल बजौले है झाल के जवाब दे दी कि रह दी
दे दिया क्या बना तेजू सिंह जी सीमेंट बालू दुकान जय बजरंग बली कंस्ट्रक्शन ओह मलिकार के हम बार बार प्रणाम करब और यह प्रार्थना करब ऊपर वाला से कि और मन के सपना मनोकामना दोनों पूरा होके सुमिरन गा लेला हाथ ना रुपया के मुंह ना देख ले ना देख ले अब बड़का बड़का बात भी लता वाह कम बोली हो कम बोली हो बाजहा ले बता दू